नमस्कार, मैं जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आ आलोचना चैनल से रउरा सभे के स्वागत करता हूँ। आज पुस्तक चर्चा में जौन किताब बिया ओके रउरा सभे देखी। राधा एक किताब के नाम बाटे। एक किताब के रचना कैले बानी केशव मोहन पांडे जी। ये किताब भोजपुरी प्रकाशन से प्रकाशित बाटे। काव्य संग्रह आ प्रकाशन वर्ष है किताब के 2025। एक बात और हम बताव चली, भोजपुरी प्रकाशन सर्वभाषा ट्रस्ट प्रकाशन समूह के प्रकाशन है। भोजपुरी प्रकाशन पूरा तरह से भोजपुरी के पुस्तकन खातिर समर्पित प्रकाशन है, जौन लगातार अपने उत्कृष्ट क्वालिटी से सबके अपना तरफ आकर्षित भी कर रहल बाटे। तो एक किताब के जौन खास बात बाटे वो ई कि ई किताब सवैया छंद में है। सवैया छंद में कुल 108 गो मोती एमन समय पिरोवल गेल बाटे, मतलब 108 गो छंद बाटे एमन सवैया के। सवैया छंद का होला यह विषय में थोड़ा सा बताव चली। एगो प्रसिद्ध वार्णिक छंद है जौना में 22 से 26 वर्ण के 4 चरण मिलेल होला। ई एगो ऐसन छंद हवे जौना के चारों चरण समान होखेला, यही से एकरा संपाद छंदो कहल जाला। एहमे एक के गण जैसे मगण तगण जग यगण के आवृत्ति होला आ चारों चरण तुकांत होला। ये अपने परिभाषा के पूरी तरह से सार्थक करत ई राधा पुस्तक में संकलित सवैया जौन बाणासन वो ये पैरामीटर पर खर बाणासन। सबसे खास बात ये छंद, ये पुस्तक के हर छंद में राधा के कम से कम 4 बेर आवृत्ति भइल बा। और एक खास बात, ये किताब मैथिली भोजपुरी अकादमी दिल्ली के प्रकाशन सहयोग से आयल बाटे। प्रकाशन वर्ष 2025। अब एकरा बाद हम एक किताब से एक दो सवैया रउरा सब के सोझा राखब, जौना से रउरा के पता चले कि राउर जौन लेखक बा वो का लिख रहल है और रउरा के काहे ये किताब के खरीदे के चाहिए या पढ़े के चाहिए। पहला सवैया, श्रृंगार पटार के धार नाही बाकी रूप अनूप ले आ गईली राधा। गैया गौरैया गोपाल के संगे नंदलाल के देखी लोभा गईली राधा। चाहे नहीं बाकी माने नहीं मन, प्रेम के गंगा नहा गईनी राधा। रूप के राशि कन्हाई सखी, ठग के ठगला में ठगा गईनी राधा। जीत न हार न प्रेम न रारन, नया नेह धार लेके आ गईली राधा। अली त अली कमाले त कैली, जगतपति पर लोभा गईली राधा। पावल खाली ना प्यार हवे तप त्यागो ह, प्यार सिखा गईली राधा। अनंतय खंडय भेद सुवेद, सजी सार तत्व कहा गईली राधा। पूरन प्रेम प्रकाश हई, प्रभाव हरि पर ताप के राधा। कल्प करें अविकल्प करें, उहे औषधि सब अभिशाप के राधा। पावन के पुनि पावनता दे, पराया करें हर पाप के राधा। आठों सिद्धि नवो निधि के, बदले चाही देखल आप के राधा। एक कुल रचना के जौन मिठास है वो अपने तरह के खास तरह के मिठास है। अपने ये पुस्तक के बारे में लेखक का नाम बाटे कि यह पुस्तक में मुख्य भाव
राधा जी के प्रति कृष्ण के समर्पण आ अपनापन बा। राधा के प्रेम खाली सांसारिक ना बल्कि आध्यात्मिक ऊंचाइयों ले पहुंचे के उद्यम बा। भोजपुरी भाषा में लिखल ई अपने तरह के विशिष्ट किताब बा। एहमें भाषा के सहजता और सुगमता बहुत ही सरल बाटे, जौना से कोनो भी पाठक के रससिक्त करे में एक पुस्तक समर्थ होत बिया। एकरा साथे हम आज के पुस्तक चर्चा सत्र के विराम देतानी। जय भोजपुरी।